हम तारकेश्वर यादव, जिला बगहा, पश्चिमी चंपारण निवासी। जगदम्बा फिल्म चाड़ी बाजार से ऋतुराज जी के संदर्भ से एगो देवी गीत गा रहल बानी, रुआ सबके सेवा में भेज रहल बानी। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रुआ सबके अच्छा लागी। जेकर लेखनी कैले बानी राजू तिवारी जी, गोपालगंज निवासी। सब पेड़वा हरिहर बाटे ऊपर नालो भालू हो, सब पेड़वा हरिहर बाटे ऊपर नालो भालू हो। कतहीं से धावल धूपल, कतहीं से धावल धूपल निमिये पजालू हो, कतहीं से धावल धूपल निमिये पजालू हो, कतहीं से धावल धूपल। मौलिया के दिहल पनिया बिके गरालू हो, मौलिया के दिहल पनिया बिके गरालू हो। कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल। माँ कलकत्ता में काली, पटना में पटन देवी, थामे रहसुआली। कंवरू में कामाख्या माँ कलकत्ता में काली, पटना में पटन देवी, थामे रहसुआली। मढ़ौरा में गौड़ देवी, मढ़ौरा में गौड़ देवी, तू ही ता कहालू हो। कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल। सतना जिला में गगन चुंबी पहाड़ पर चल गइलू माई आल्हा रुदल के पुकार पर। सतना जिला में गगन चुंबी पहाड़ पर चल गइलू माई आल्हा रुदल के पुकार पर। शारदा भवानी मैया, शारदा भवानी मैया नाम से पुजालू हो। कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल।
थल नभ के, या तो तार के सवर के, या तो तार के सवर के स्वर में समालू हो। कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू हो, कतहीं से धावल धूपल निमिये पर जालू